सविता। हाँ माँ। तू क्यां खातर इन भांड्यां कै लाग रही है? वा महाराणी कित गई? वा मांज लेगी, उसका के बणेगा? तो माँ, वा तो मांज ए ले, थमनै तो बेरा है, आज है ना उसकी आसंग सी कोन्या, न्यू कहती है पेट में दर्द हो रहा है। तो मैं कहा ले मैं कर ल्यूँ काम, कोई ना, तू आराम कर ले, गोली दे के आई उसतै। फिर आराम हो जाएगा, फिर कर लेगी। तो माँ, के बात होगी, बहू तो इस घर की हम दोनों ए हाँ, वा करे चाहे मैं करूँ, थमनै तो काम होया पाणा चाहिए। बेटी, फिर भी देखिए, तेरे हाथां कै मेहंदी लाग रही सै अर सुथरी लागै सै। ये बर्तन बार्तन मांजेगी, साबण तै मेहंदी उतर जाएगी, अर मन्नै तो तू न्यू ए सुथरी लागै सै। ए माँ, या मेहंदी तो आज नहीं तो काल उतरेगी, तो के इसका मतलब मैं काम ए ना करूँ? ना बेटी, तन्नै काम करने की कोई जरूरत ना है, उसनै कह के काम करा लिया कर। अर ऊँ भी तेरी आसंग तो रहंदी कोनी, फिर डॉक्टरां कै हांडूंगी तन्नै। माँ, किते ना बीमार होती मैं, मैं तो ठीक हूँ। अरे एक आधी बै उसकी भी पूछ लिया कर, आज उसकी आसंग कोन्या बेचारी की, सारा दिन काम कै तो वा लागी रह, मन्नै तो थम करण भी ना देते। क्यों, काम करण जोगी सै वा? Our new बता, आसंग नै कद कोनी पूछदी, ठीक ठाक सै, आच्छा खा ले सै, पी ले सै, सो जा सै। तो माँ। आसंग ना हो नै, वो माणस ना रोटी भी ना खाया करै सै। भावै ए कोनी, भीतरला मानदा ए कोनी। तो माँ, मेरे में और उसमें के फर्क है? बेरा नी थम न्यू क्यां तै करया करो। मैं ठीक कहूँ हूँ, अर बेटी, मैं तो तेरी भलाई खातर ही कहूँ हूँ, ना तो तेरे पै काम बणै, अर कर भी लेगी तो खामखा नै मुंह बाकै फेर पड़ जाएगी। बतावै थी तेरी माँ, न्यू कहती म्हारी छोरी का काम कोनी करेड़ा, ज्यां तै न्यू राखूं सूं मैं तन्नै। माँ, करया होड़ तो कोनी, पर वा ए बात, पीहर में अर सासरे में फर्क तो होवै है। चल मायके में तो सधगी, आड़ै थोड़ी सधेगी, आड़ै तो करणा ही पड़ेगा काम। क्यों है बेटी, मैं तेरी मेर लेण लाग रही, आगै आगै तेरा काम करण लाग रही, तन्नै काम करण की कोई जरूरत कोनी। तो माँ, थमनै भी जरूरत कोनी काम करण की, मैं आप कर लूंगी। चलो, चार बर्तन हैं, इब धो दूं। नहीं धोगी, कह दी ना मन्नै। अर जब तू ही धोगी ना ठीक सै, तो मेरे तै बातें ना करिए, मैं कहूँ तेरी सासू नै। ओ माँ, क्यां तै नाराज होण लाग रही है? ठीक सै, कोन्या धोती, ठीक है, पर उसनै भी मत कहिए, उसकी ना बेरा बता तो दी आसंग कोन्या। चाल, किम्मे ना हो रहा उसका, फंड करी जाखै, तन्नै बेरा ए सै, तू तो काल आई, तन्नै के बेरा? माँ, मन्नै बेरा उसकी रग रग का। बर्तन पड़े भूंडे लागेंगे, जब बाहर तै कोई आ गया तो के कहेगा? किम्मे भूंडे ना लागै, वा मांज लेगी, सो ली होगी भतेरी। चाल, तू मेरे खातर एक कप चा बना दिए, वो ही भतेरा मन्नै तो, मैं तो उसे में राजी हो जाऊँ। और देख, मेरे कहे बिना काम ना करया कर, मेरै बहुत दुख हो सै न्यू। अच्छा, ठीक सै, मैं कोन्या करती, ले मैं थारी चा बना ल्याऊँ। हाँ, जा तो। हे भगवान, देख क्यूकर घोड़े बेच के सूते हैं। ए महाराणी, खड़ी हो ले। हाँ माँ। हाँ माँ, के बात, के गोली लाग रही सै तेरै? नींद नै और मर ले। न्यू ए कोनी बेरा पांदे बैठे रख सिराणे। और ना, न्यू कहती आसंग कोनी, हैं? या डंगा गिटी जा, पेट तो दुखेगा। माँ, मन्नै ना खाई ये, थमनै बेरा ना, मैं ना खाया करूँ ये। ना, वो तेरा बाप खा था आड़ै, सिराणे तो तेरे धरे। माँ, वा सविता धरगी होगी, थमनै बेरा ना उसनै पसंद है ये। सविता धरगी होगी, कद्दे ना खावै बाहर की चीज। माँ, खावै वा, थमनै के बेरा? मन्नै बेरा कोनी, मैं घर में कोनी रहंदी। हाँ, तू घणी दादी बणगी के? माँ, न्यू क्यों बोल रहे हो थम? तो और के कहूँ? ना, तू सोगी फटकार के ना, तन्नै न्यू कोनी दिखे काम पड़्या सै सारा। माँ, मेरी आसंग कोनी थी, मेरा पेट दुखै था, बस इब दवाई लेके लेटी ही थी मैं। तो पेट ए दुखै था, गोली कोनी लाग रही थी, ठीक सै? वा सविता न्यू बोली अक बर्तन ए पड़े हैं वे, मैं धो दूंगी। क्यों धो देगी? तेरी फीस उतर जाएगी, तू धो लेगी तो। कोई ना। सविता धो लेगी, कोई जरूरत ना सविता नै काम की कहने की, सुणगी? माँ, बहू तो वा भी है इस घर की। फिर बहू सै तो? एक आधा काम कर लेगी तो क्या हो जाएगा? क्यों कर लेगी रे? तू रही काम करने। हाँ माँ, तू न्यू क्यूकर कहण लाग रही है? तन्नै तो हम दोनों बराबर होणी चाहिए। हो रही सै बराबरी, उसकी के होड़ करेगी तू? जब उसकी होड़ करण लागी ना, तो तेरा बाप नै बेरा पाट जाएगा, इतना धन दे राख्या सै उनके घरक्यां नै। हाँ माँ, के धन ए सब कुछ होवै? अर वैसे भी धन तो आंगण में एक बार दिखा करै, बालक तो सारी उम्र ए कमावै है। रहण दे घणी शिक्षा देण नै, ठीक सै? तू मेरी सासू कोनी, मैं तेरी सासू सूं। कहूँ ना उतना ए काम करया करै। जबान क्यूकर कैंची की ढाल चालण लाग रही सै, न्यू शर्म कोनी आवै, तेरे तै बड्डी सै। बालक लगा रही मन्नै तो जमा ए। ठीक सै माँ, गलती होगी मेरे पै। गलती होगी। आगे तै ना करूँ कुछ भी गलती। काम कर लिया करै, गलती करनी तो छोड़ दे। ठीक है माँ, मैं थमनै के समझाऊं, बाकी घर की बहू तो वा भी है, वा भी एक आधा काम कै हाथ लगा देगी तो झड़ै कोनी। ईब के कही वा समझ में कोनी आई, हैं? तेरा बाप की औकात थी ना, उस हिसाब तै घर देख, वो जरूरी था म्हारा घर। तो माँ, जब तो थमनै भी न्यू कही थी अक हमनै तो छोरी छोरी चाहिए। फिर कह दी तो सुक्के टिपा दे के। अर फालतू जबान मारण की जरूरत कोनी, बार बार मैं या बात नहीं सुणूंगी, ठीक सै? उसकी होड़ करण की जरूरत ही नहीं सै, के होड़ करेगी तू? ठीक सै माँ, ले। बोलै ना फूल से बरसैं सैं, इस तरह सै वो तो। फिर तू जमा लठ से मारेगी। या कर्म की कोई नहीं। रोटी घाल दूं माँ मैं थारी? घाल दूं, खुआ दिए पलोथणे। रोटी घाल दूं। इतना ध्यान हो दे ले उसनै आंदे फटते सी। अक माँ का सिर में दर्द हो रहा को दे ले, चाह बना दियो, अदरक आली चाह बना के प्याई सै, चाय घूंट पी सै, मन्नै किते रोटा खाणे नै। आ दे रोटी। बर्तन धो लूं तो मैं, थम आराम कर लो। ना धो ले क्या रे? ये सवेता तै दे दूंगी मैं, दियो माँ। हाँ, नाम सवेता का ले, गिट ले, मरण ले, बेरा मन्नै, जी मारा सा टक क्यूकर है? शायद घड़ी भी न्यू कोनी, फिर पेट दिन का ना तो मेरा दुखेगा। सारी तो खाट पे खिंडाएगी। ये ना कद लखणा होगा, कड़ कर माम धर राखी थी, मेरे छोरा के कर्म फोड़ दिए। चिलम भी बदलाए ल्याणी पड़ेगी, ये बालकां नै फोड़ दी। के रोला मचा रखा था, के हो गया? ना, रोला तो किम्मे ना मचा रखा था। फिर? मैं बरड़ाऊं थी एकली, सिर में दर्द हो रहा है, बीपी हो रहा है मेरे तो आज। एकली बरड़ा, बावली होगी के? अक सुई डिग्गी तेरी? किम्मे कहो स्याणा, मेरे तो बीपी होया पाछे नै बेरा ही कोन पाटे। एकली भोंकी जा सूं। तो बीपी होया है, किम्मे हो गया, तो रोटियां तो जाना था। एक बात बताऊं, बहू सै नै घणी ना कहा कर, स्यामी बोल पड़ी ना तो मुश्किल हो जाई तने। ना, ना, मैं क्या खातर कहूँ थी बहुआं नै किम्मे, किम्मे ना कहूँ, मैं तो बैठी बैठी करके राखूं सूं। घणी स्याणी ना बणे, मैं बैठा सुणन लाग रहा, मन्नै के सुणा कोन थी, के बोलण लाग रही थी? कड़ै बहू नै कड़ै कहूँ थी मैं तो। तो और भीतां नै कह थी? ना। तो? वो तो फोन आ रहा था मेरी बेबे का। अच्छा। उसनै समझाऊं थी मैं तो। फोन पर लड़ के समझावै थी। ए देख, झूठ बोलै सै, बोलणी भी कोनी आवै। ए भगवान, बहू नै क्यों कहूँ थी मैं? पूछ लियो और चाहिए था मैं। हाँ, बहुआं नै मैं पूछण जाऊंगा, मन्नै सारा सुणा सै, मेरे कान सै। तो स्याणा, मैं के न्यू कहूँ सूं, अक थम बहरे सो। कान तो सै, पण तू बोला बनाण लाग रही, अर आंधा ही बनाण लाग रही। मन्नै दिखै भी सै, सुणै भी सै। ए भगवान, मैं तो किमे कहंदी ना, थम तो न्यू गल में घल जाओ सो। कहंदी क्यों कोनी, आड़ै पड़ी रह, वो डंगर तिसाए खड़े सैं, उन्नै पाणी प्या के क्यों आई ना? पाणी प्याण नै भी मैं जाऊं, इब न्यू बताओ, हैं? दो दो बहू आ रही सैं घर में। हाँ, तो एक बहू नै ले जाए, घर का कर ले, एक नै सेती ले जाए, प्या आ, आड़ै बड़ी रहेगी, कदे उस कूण में, कदे उस कूण में, बेरा ना के दाब राख्या सै, के टोही जा सै। मैं तो इब बिटोड़ा धर के आई सूं, हैं? इब उड़ै मरी रहूं के सब दफा रह, आराम ना करूं सात घड़ी। अरे तो के करेगी घर में, तेरा के काम सै, बहू रही काम करने, अपणा कर आवै, गोबर बारी का कर आवै, खेत का कर आवै, डांगरां का कर आवै। अच्छा। फिर बाहर बैठी रहूं घर में, डंगे ना टेकूं, इसका मतलब जमाए। डंग टेकण की कौन कह सै, रोटी खाण खातर आ जा। के बात होगी, क्या छो मारे बाबू? अरे के छो मारे सै, तेरी माँ न्यू कह सै, मेरा बीपी हाई हो गया, फलाणा हो गया, आपे लड़न लाग रही सूं, बहुआं से तो लड़ाई करे सै। मैं तो किते बहुआं के सिर फोड़ दी नै। डॉक्टर बुलाऊं के? ना रे, रहण दे, तेरा बाप तो न्यू गल में घल रहा मेरा। आधा बीपी तो यो कर दे सै मेरा। मैं तो उड़ै जा रही थी, पलाट में गोसे धर के आई हूँ बिटोड़ा। अर आंदे न्यू कहा उड़ै रह जांदी घेर में, घरां क्या खातर बड़्या करै, बता भाई। नै पाणी प्या के आई ना, उन्नै तो मन्नै के बेरा, मैं तो बाहर की बाहर लिकड़ आई, बाहर लम जा रही थी। हाँ, अरे तो इसमें कौन जाती है? तो थामे आराम तै बात करे रो, कोई बाणी आ जाणी, सोचा करे, घर में लड़ाई हो रही है। अरे लड़ाई तो या करे सै, मैं तो आराम तै अपणा लेट रहा था, अर इतना रोला कर दिया, मेरी तो नींद भी उखड़ गई। ए भगवान, इब बोल नै कड़े गया, मेरे तो बोले ही सांस है, इब जीभ नै कटवा लूंगे मैं थारे खातर। हाँ, न्यूए लड़ेगी, न्यूए बोलेगी, तो जीभ भी कटवाणी पड़ेगी। जिद्द डटेगी ना, तू डटे कोनी। डटण नै मैं के कहूँ सूं, मैं के सींग मारूं सूं इनके? सींग मार दे ना, तो घा तो भर जा, और तू इसे बोल बोल रहा सै, उनके घा ए कोन भरे। बस तो डट जाए बे, थारी राबड़ी बंद कर दो, कोई तो घर में देख लिया करो, ये बहू बेटा करो रे सै यो। अरे मानना सा, मन्नै तो बेरा सै, फिर या भी डटे तेरी माँ, इसनै को समझाऊं तू। तू मेरे तो और ताश खेलना है, तू ताश खेले जाके जा। ताश क्या न खेल ले? ताश से खेलण जांगा, इस आली कांस ते तो ठीक सै, उड़ै थोड़ी बहुत देर हंस बोल लें, बतला लेंगे। या तो बस न्यू सै, सींग बनाई रखा सै सारी हाण। बंदूक नै ले रही सूं, मैं तो गोली काढ दूंगी मैं तो। मैं न्यू कहूं सूं, बहू सै आराम तै रह्या कर। तो आराम तै रहूं सूं मैं तो। ना के आराम तै रह सब दिन तो काम करी जाऊं सूं आगा का, फिर भी भुंडी लाग जाऊं थमनै तो मैं बेरा है कोनी। काम तो करम सै आदमी का, काम करना चाहिए, काम नहीं। लड़ाई चल ही जा सै, थमनै तो दोनों नै इकट्ठे नहीं होण दे। अरे तो मन्नै तो कोनी। या बात रे तले को पड़न देने लुगाई। साले। इसके कदे न कदे आड़े जाना तो सही, मेरे क्यों सिर होके जाया करे, लड़ लाड़ की नै। तो मैं ये बेरा को मेरे बाबू का, क्यों पड़ पड़ ना करे बिना का माँ तू? मैं तो दो घड़ी आके बैठी थी, मैं खाली आड़े बैठ जाऊंगी सात घड़ी, यो आप लड़ने तैयार रही जा सै मेरे गेली। तो तन्नू बेरा ना मेरे बाबू ना तेरी एक बात पड़न दे। रोटी। तावली लिया। लो पानी। तन्नू बेरा लंबी टाइम चले, 1 मिनट का भी टाइम कोनी मन्नै। ये न्यू है, खा के रोटी और फिर खेत में जाएगा उल्टा। और तू न्यू करे, मेरे के चल पड़ेगी के? हाँ, चल पड़ूंगी। वैसे मन्नै थारे ते एक बात कहनी थी। क्या हो गया? माँ है ना, माँ मेरे पे सारी हाण ताने मारी जावे, थम समझा दो ना। क्या के ताने मारी जावे? बस ये बात, अक सवेता तो इतना धन दहेज लेके आई, अर तै किम्मे भी ना लेके आई। जो थमनै दहेज चाहिए था तो थम मेरे बाबू तै पहले कह देंदे। उस टाइम पे तो थमने नू कह दिया कि ना भाई, हमने तो सुख की छोरी चाहिए। अर इब थम ये सब बातें करो। तो फिर मैंने किमे मांग्या तेरे पै, किमे कही तेरे तै? माँ तो कहवे है ना। क्यां बोली तेरे तै माँ? रोजे बोले है माँ। के यार, खेत में काम करके आवां आराम तै, फिर घर में आराम पा जा। तो आप माँ ने समझा दो ना भाई, मेरे तै ना कहवे नू। तो छोटी छोटी बात ना गोळ्या कर तू। छोटी घर मेरे गेल बसाणा है, माँ के गेल बसाणा है? वा बात कोनी, पर छोटी बात ना है या श्वेता में और मेरे में इतना फर्क करे है। माँ, सारी हाण सारा घर का काम मैं करूँ। एक बात बताऊँ तने, ये पूरा घर एक चलण लाग रहा है, चली जाण दे। ये छोटी छोटी बातां की शिकायत करोगे ना, इनमें जूत बज जाया करे और घर न्यारे पाट्या करे। वो तो मन्ने बेरा, पर रोज रोज का काम हो गया माँ का। ले पकड़, कोई बात कोनी, माँ ने मैं समझा दूंगा, लेकिन तू स्यामी नहीं बोल जाएगी, स्यामी बोलेगी तो फिर देख लिए। ना, मैंने तो कुछ भी ना कही माँ तै। अपना काम कर, खा पी मौज ले। वो खाया पिया भी जब लागेगा, जब आपकी माँ की टेंशन मेरे दिमाग में तै लिकड़ेगी। तो छोटी छोटी बातां ने गोले की तू। थारे तै भी कुछ कहण का कोई फायदा कोनी। फायदा के, एक बात बता, इब तन्ने मेरे ते बता दी, मैं माँ ने कहूंगा, बात बढ़े ही बढ़ेगी बिना काम में, घटे तो हाथ कोनी। ठीक सै, तो थम आराम तै समझा दियो माँ ने, माँ समझे तो। मैं अपणा कानां में का बात काढ दूंगा, लेकिन तू कोई ऐसा काम ना करिए जिसमें कोई दिक्कत खड़ी हो। ना, मैं तो कुछ ना। मिलजुल के दोनों जने काम करो और अपना मस्त रहो। ठीक है। आज तो म्हारी भाई भाई की कोई बात नहीं हुई है घर में, आज तो कोई छोटी में तू मैं भी ना हुई है। श्वेता कुछ ना कहती मेरे तै। माँ ए सारी हाण श्वेता के कान भरी जा है कि भाई है ना, तू कुछ काम ना करा कर, या ए या करेगी एकली। तन्ने के बेरा कान भरी जा माँ? वा मेरे तै बताया करे कई बार, माँ नू कह दिया करे कि माँ ने नाटी है, यो काम कोनी करना। अच्छा, सुनीता तन्ने बता है, घणी स्याणी ना बण, काम पे ध्यान दे लिया कर। ठीक सै स्याणा, इब थम भी मेरे पे वो करोगे। चलो ठीक है, थम जाओ खेत में, मैं काम कर लूँ। बैठ, एक बार काम सै मन्ने। हाँ। तेरे भाई का फोन आया था कि दो चार दिन खातर घाल दो। फिर इब क्यूकर जाऊँ मैं, काम तो मन्ने ही करणा पड़ेगा। श्वेता पे काम होगा कोनी, अर माँ एकली पड़ जागी। खड़ी खड़ी फेटी ए हो रे, ना उनका नू जी घालते भी कोनी। ठीक सै, थम कहो तो मैं हाँ, एक रात डट जाइए, आज चले, तड़के चली जाइए तो परसों वापसी आ जाइए। ठीक सै, थम बूझ लियो माँ तै, फिर जाऊंगी, जब माँ ने मना कर दी तो मैं ना जाऊँ। ठीक सै, मैं कर ल्यूंगा माँ तै बात। ठीक। रोटी और घाल ले। लाई। सारी हाण फोन ना चलाया जाइए, खड़ी हो। के बात है? तेरे क्या नाम का छोट है? बता, मैं फोन चलाऊं तो। ओ भाभी, एकली काम का लाग रही, तू भी कर ले एकाधा काम है। देख, मैं तो काम करूँ ए थी। माँ नू बोली, तन्ने काम का हाथ लाण की जरूरत ना है, टीना आप कर लेगी। मैं तो बर्तन धोण बैठी थी, ना धोण दिए माँ ने, ठा दी, तो के इसमें मेरी गलती है? काम करण का तेरा खुद का जी ना करता, माँ का नाम लेवे है रे। थमने तो मेरे तै सुणाण के बस बहाने चाहिए, और मैं क्यों बहाना लेऊंगी? मैं तो काम करके राजी हूँ। तो बेरा किसा तेरा काम करण ना जी करे, सारी हाण फोन में लागी रहे है। खेत में क्यों ना गई वा भाभी, गई भाई गेला? तो खेत का काम तो देखो थमने बेरा मेरे तै कोनी होता, और फिर थारे भाई गेला मैं खेत में जाके के करती? भाभी तो जा रही है गेला, उसकी गेल चली जांदी। तो फिर मेरे तै के खेत का काम होवे है? मैं घर का कर लूँ, वो थोड़ा है। और इब ठाली पड़े फोन ने चालेंगे, और के करूं बताओ? करेगी जब तो होगा काम है, और अड़े घरां बैठे बैठे थोड़ी हो फोन चलाए थे। तो किसी ने सिखा दिए, थम नू बता दो। मैं तो किसी ने कोनी सिखा रखा। बोलण तै इसे ढाला रे, जणू तो किसी ने चाबी भर दी। किसी ने कोनी चाबी भर रखी, अपना काम कर लिया कर। अच्छा, नू बताओ, थम आज इतनी जल्दी क्यूकर आ गए? आ गया नू, जल्दी छुट्टी हो गई थी। मन्ने इसा लागा उड़े तै सोच के आए थे, अक जाते सुनाणी है, रात ते हो गए शुरू। यार, मन्ने को शौक थोड़ी है तेरे तै सुनाने का, सारे काम कर तू ठाली बैठी। एक्शन। तो थारे क्या नाम की दिक्कत हो रही है? मेरे तो नू समझ में कोनी आ रही। दिक्कत की बात तो या है स्याणी, आपां साझे में रहवां हैं। काल ना भाभी के कहोगी कि मैं एकली काम का लागी रहूं, वा तो काम में कोनी करती। तो इसमें मेरी गलती कोनी, माँ ने समझाओ थम या बात। मैं तो काम करूँ ही हूँ, ये माँ जबरदस्ती ठा दे, कुछ भी काम करण चालूं ना, जब नू कहेगी ना टीना कर लेगी, तेरे तै कोनी होवे। अच्छी बात करे है माँ, या बात क्यों कहोगी? माँ ने तो हम दोनों बराबर हो। तो या बात तो मैं सोचूं हूँ, अक माँ ने तो हम दोनों ही बराबर है, फिर भी माँ ने मेरी घणी चिंता रहे है, क्यों मेरी तबीयत खराब हो जा, थमने तो बेरा ही है। ज्यांतै है भाभी, पर थम छो में ना आओ, आगे तो मैं कर लिया करूंगी काम, ठीक है? जब थारी भाभी खेत में जाओगे तो मैं घर का कर लिया करूंगी। अरे रोटी घाल ल्याऊं थारे ताईं। घाल ल्या जा। लाल पीले। घाल ल्या जा। के करे सै? माँ, देखिए, मैंने यो सूट ऑर्डर करया, किसा लागे है? हाँ, सूट तो सुथरा सै। माँ, अड़े क्यों बैठे है? के हो गया? ना आ जा उरे ने। उरन परन के हो था? ना, अच्छा होवे क्यों ना? के बात है, इसमें के लको के ल्या रही है? मिठाई ल्याई सूं तेरे खातर। मिठाई? माँ, फिर तो इसी ढाल लको के ल्याई, जब अपने घर में कुत्ता बिल्ली रहे हैं, अब देखते झपट्टे मारेंगी। ए, वा बिल्ली तो कम भी कोनी। तने बेरा ए सै उसका, टीना का। ओहो, तो के बात होगी माँ, मिठाई का डब्बा ल्या रही है, किलो सारे लागे हैं, इनमें ते एक आधी टीना खा लेगी तो क्या आफत पड़ जाएगी? रहण दे, उस ताई ना दिए, कोई जरूरत नहीं है। क्यों? क्यों के होता, मैं तो तेरे खातर ल्याई सूं। माँ, के बात होगी? बेरा नी थम क्यों इतना फर्क करया करो दोनों में, बहू तो हम दोनों ही होंगी। तो दोनों ही सां बहू, मैं के नाटूं सूं? आजकल उसने तो सै ना, कितना ए खुआ लो, रहणी इसी की इसी सै, चाहे उसने घी में गाड़ दे। मानूं माँ, उगरा तो कोनी वा, तो इब इन बातां के मारे के उसने भूखे मारेगी? ए, उसने चाहे कितना ए खुआ ले, वो कह्या करे ना, उसने खुआ दे अर चाहे बाड़ में गेर दे, बराबर सै, उसका कोनी लागे। कोई बात ना माँ, अर इनमें तो मैं एकली तो खाऊं कोनी, उसने भी दे दूंगी। तने खाणे हो ने, उतने तो खा लिए ईब, अर फिर फ्रिज में धर दिए, खराब ना हो, देसी घी की मिठाई सै। तो नू कर ले, थमे खा लियो इसने, मेरे तो बस की कोनी माँ एकले एकले खाणा। क्यों? क्यों? ओए सविता, मैं तो तेरी इतनी मेहर भरी जाऊं सूं, मेरी बेटी, मेरी बेटी, तू मेरी एक भी बात ना माने। तो माँ, या ए तो बात कहूँ, बहू बेटी में फर्क करती तो देखी है, पर तू तो बहू बहू में फर्क करण लागी। मैं फर्क ना करूं, फर्क तो वा करे सै। तन्ने देख देख जली जा सै जमा, ओढ़े पहरे सिंगरे सै ने, सुथरी लागे, उसने के कोई नाटे सै? फिर ना, उसने तो जलना तन्ने देख देख की भुगड़े होए रहे सै जमा। माँ। मन्ने या बात अच्छी ना लागे। वा तो बेचारी कुछ ना कहती, इतनी तो सूधी है। सारी हाण चाहे उसका आ री हो, बीमारी हो, आगे आगे तो काम करे जावे। इसी जेठानी तो कर्मां ते मिल्या करे। रहण दे, मन्ने बेरा सै किसी कर्मां आली सै वा, ठीक है? अर बाहर लिकड़ूं ने लुगाई चर्चे करें सै, अक हाँ ए, थारे या बडली बहू किसी आ रही सै, छोटनी की निरी काट करे सै, निरी चुगली करके आवे सै। जिदे तो मैं धमकाई जाऊं सूं ना, घर की बात बाहर ना बताया करे, लखण तो कोनी। अर तै इतनी मेर भरे उसकी, हैं? माँ, तेरी गेल तो माथा मारना बेकार है, तन्ने तो कितना ही समझा लो, देख तेरा समझ में तो आवे कोनी। बेटी, मैं तेरी भलाई की कहूँ सूं, ठीक सै? इब तू नू बता, घरां चाहे आपां सिर फोड़ देऊं, बाहर जाके बात बतानी जरूरी हो सै? तू कोनी कहंदी उसका बारे में कि मेरा बारे में। या बात तो, पर मेरा तो इस बात पे ही भरोसा ना होता अक वा बाहर जाके म्हारे घर की चुगली करेगी। वा बतेरी समझदार है। बावली बेटी, रामफल की बहू आगे कह के आई सै। अच्छा, न्यू बोली, छोड़। सविता तो ना तो काम का हाथ लगावे ना बात है, हैं? अर निरी लड़ाई खोरी सै, बोल्या मेरे गेल रोज लड़े सै, तू लड़े सै कदे उसके गेल? कोई बात ना माँ। मैं तो दो बात बेशक कह दूं, मेरा तो सुभाव ही इसा सै। कोई बात ना, छोड़ इन बातां ने। मैं नू कहूंगी, मैं दो चार दिन अपने घर जाके आऊंगी, मेरी माँ का फोन आया, मेरी माँ की आसंग सी कोन्या। ए बेटी, देख, तेरी माँ की आसंग ना है ना, तो तू न्यू करिए, दिन दिन में जाके मिल आइए, मेरा जी ना लगे, डटना कोनी। और जान की तो वा टीना भी कहती, फिर उसने ना घालूं, फिर काम कौन करेगा इस घर का? तो माँ, काम की तो के बात होगी, काम तो मैं कर लूंगी। जब वा कहती तो वा जा आओगी दो चार दिन, मैं पाछे चली जाऊंगी। ना, तू क्यों पाछे जा आओगी? अर या बीमारी में तू ये काम नहीं आओगी, तो कौन जाएगा फिर तेरी माँ धोरे? या बात तो ठीक है माँ, फिर वा ही बात है, ब्याह पाछे तो सासरे कानी भी देखना पड़े है। कोई बात नहीं, तू दिन दिन में मिल आइए, ठीक सै? और वा फिर जा आओगी कोई, हाँ, जरूरी थोड़ी है इब्बे जाना, वा तो ऊं मिलण जाओ सै। अच्छा। हाँ। कोई ना, फिर वा पाछे चली जाएगी, जो ऊं जाके आवे थी तो मैं जा आऊंगी एक दो दिन खातर। और ना तो नू करो, थम गेला ही चाल पड़ो, थम भी बेरा ले आइयो माँ का, फिर सवेरे जाके सांझ ने आ जाएंगे। ना बेटी, घर ने भी जरूरी सै, तने बेरा ए सै, मैं ना आऊंगी तो फिर कोई आ लिकड़े बाहर भीतर ते, छोरे भी बाहर नहीं रहवां सै। अर तेरा सुसरा का बेरा ए सै, बाहर बाहर रहेगा। अर या क्या कर्म की सै कोनी। अरे मैं तो थारे बेटे ते पूछूंगी, वो कहेगा जब तो जाऊंगी। जरूर। देख रहा है मोहित। इनने देखण लाग रहा हूँ बाबू। अरे देखे तो काम कोन चल रहा है। देखिए, चरड़ चरड़ करण लाग रहा है। मैं तेल त्याल दे, और ये भी पुराने हो रहे, इन्हें बदलवा। चेक करो, वही तो, ये भीतर ते भी जरे पड़े हैं, इसमें भीतर भी तेल लगाना पड़ेगा। तो मिस्त्री के ले जा, और उड़ा ठीक, और नलकी भी देखिए पुरानी होगी, इन्हें बदलवा। आगे बाड़ी, बाजरा बोना, ये काम कोनी आवेंगे के? फिर आगे ना घलवा लेंगे बाबू, मनमाने धीरे धीरे फिर खराब होंगी। अरे, ये महीने पाछे दे ले, बाड़ी बोनी है सै, और फिर राम बरस जाएगा, तो बाजरा बोना सै, गुआर बोना सै, ये तो काम आंदे रहेंगे ही भी। कोई ना, ले जाऊंगा तो मैं गुहाना ले जाऊंगा इन्ना परसों। इनने भाई, चाहे गुहाना ले जा, चाहे सोनीपत ले जा, ठीक करवा ले। और मैं पहली कही थी, तो संभाल के खड़े करा नहीं ना, तो इब जरूरत कोनी पड़ा ठीक कराण की। पर ना काम करया और नुए छोड़ दे, किते जर लाग रहा सै, किते पेंट उतर रहा सै, किते नलकी पाट रही सै। बाबू, जब मेरा यो काम सै खेती आला, वो भाई का मदद कराण आ गया था मैं तो। मदद करवाण आ गया था एकला के, के भाई सिम रह्या उसका, वो तो खेत में लाग्या रह सै काम। अर तन्ने सोचनी चाहिए, ले भाई छुट्टी ले लूं, भाई ने काम करवा दूं किमी। फिर बाबू, छुट्टी वाले दिन तो मैं काम करा ही दूं, इब आ जा रह्या बिना कहे। इब आ जा रह्या तो इन्ने देखण ला रह्या, कदे निन्ने, कदे निन्ने, नुए दिन पूरा हो जाएगा, सांझ हो जाएगी, पाछे नुआ तड़के कराए बाबू। अगली छुट्टी में लेके जाऊं, इब तो नू देखूं के के कमी, कितने के रुपये लागेंगे। अरे तू ना आज टेम कोन के, आज करवा लिया इसने। आज तो टाइम कोन्या बाबू, और इब के टाइम हो रहा है, इब जाऊंगा फिर आऊंगा, वो ठीक करेंगे, टाइम लाग जाएगा। हाँ, देख लिया आगे ना काल वो बात, नू एक एक दिन चल्या जा सै, और पाछा बुआरा का टेम आ जाएगा, खाद बीज बोण का टेम आ जाएगा, फिर नू कहेगा, इब करवा के ल्यावां एट ए टाइम, फिर मिस्त्री है ना भी तो टाइम कोनी। तू वहाँ चल्या जा ना बाबू, फिर ट्रैक्टर ने जोड़ के। मन्ने के ट्रैक्टर चलाणा आवे सै, मन्ने चलाणा हो तो मैं थारी के कहूँ और तमने आज ठीक करा लिया, मैं कदे का ले जा रे। ले रुपये दे तो फिर। रपिये फिर मैं गोज में ले रहा हूँ, रपिये घर ना धरे सै, तेरी माँ पै ले लिए। ठीक सै, दे, कह दिए मेरी माँ ने दे देगी। वो तेरी माँ के नाटै सै। ठीक तू सै। माँ रपिये दे दे, वो कल्टीवेटर ठीक करा के ल्याणा सै। और एक काम किमी सामान समून ल्याणा हो बाजार का, वो माँ ले आइए, इकट्ठा है घर का। ठीक है, वो सरसम बेच दियो रे, के भाव ठीक चल रहा है? अरे सरसम तो दे देंगे, ऑनलाइन करा राखी सै, इब मंडी में खरीद शुरू कोनी होई सै, खरीद शुरू होगी जी दे देंगे। इब नू मरे बटे कर, नमी सै, फलाणा सै, कटौती कटेगी, हैं, पूरा भाव कोनी मिले। इतनी गर्मी पड़न लाग रही बाबू, भी नमी बताओ। अरे गर्मी तो या ऊं लागे सै गामड़ा, फिर भी ये आप ही कटवाओ ना जी, नमी रहे बेटा, वो मशीन लगा के देखे सैं। अब सरसम का तो क्या हो गया, वा लैब लाभ काढ़े, कितना तेल सै, कितना नहीं सै, उसके हिसाब से रुपये देंगे। ठीक सै, कोई ना बाबू, कब बेच दिए, जो दिन बेचे। अरे बेच दूंगा, वो मेरा काम सै, तेरा काम सै ना, वो कर दे। कित जा जीजी? घेर कानी जा के आऊं। अच्छा चल, मैं भी चलूंगी, ले मेरे सर पर धरवा दे। तू क्या करेगी जाके? क्यों, थम क्या करोगे घेर में जाके? काम तो होगा, मैं भी करवा आऊंगी डांगरां का। ना बेबे, तू रहने दे, तेरी सासू छोह में आवेगी। आए, नू क्यूकर बोलण लाग रही है? और सासू के मेरी न्यारी की है, तेरी भी तो सासू लागती होगी। ना, तेरी ए सासू है वा। और रही बात मेरी, मैं तो बिना सासू की हूँ, नौकरानी ला राखी हूँ इस घर में। ए जीजी, नू क्यों बोलण लाग रही है? और देख, घर का काम हम बहू ना करेंगे तो और कौन करेगा? इसमें नौकरानी थोड़ी ना होगी। हम बहू ना करांगे का के मतलब है? सारा तो मैं करूँ, तू थोड़ी ना करे है। तो मैं तो करवाने लाग रही हूँ गेल लाग के। और देख, माँ ना हो ना, जब मैं काम करवा दिया करूंगी। इब माँ ना लाण देती क्याहे काम कै हाथ, इब मैं माँ तै उल्टी तो बोल ना सकती। बेबे, गलती तेरी कोनी, गलती तो मेरे कर्मां की है, जो मैं गरीब घर तै आ रही हूँ और मेरे माँ बापू ने कुछ ना दिया मेरे तै। आए तो इसमें कर्मां की कौन सी बात होगी? और नू थोड़ी ना है, तू धन ना ल्याई ज्यां तै माँ तेरे तै काम करवावे है, तू है ना गलत सोचण लाग रही है। बेबे, गरीब घर तै जरूर हूँ, पर पागल कोन्या, साफ साफ दिखे है कितना क भेदभाव हो रहा तेरे म्ह अर मेरे में। मैं तो जीजी माँ ने समझा समझा छक ली, पर मेरी ना ए समझती तो मैं के करूँ? तू है ना एक काम कर, अपने घर ए चली जा महीना एक ती। जब माँ ना मेरे तै तो काम करवाती ना, जब खुद करेगी ना, जब माँ ने अपने आप बेरा लाग जाएगा। ठीक है, कौन सी बहू काम करे है और कौन सी काम आ रही है। मैं तो तने या ही सलाह दूं, बातां की तो माँ के समझ में आती कोनी, के बेरा या करी ए समझ में आ जाए। श्वेता, जे तू ए समझांदी ना माँ ने, तो आज ये बात ना होंदी, ठीक है? और रही बात घर ने जाण की, तो तू कह दिए तो मन्ने भेज देगी, क्योंकि तेरी ए माने है सारी। जे नू पूछ के जाओगी तो माँ के के अकल लागेगी, और तन्ने के लागे कि मैं माँ ने समझाती कोनी? मैं तो जीजी बावली होली माँ ने समझा समझा, जब ना समझती तो के इसमें मेरी गलती है? तो ही मैं बिना पूछे चली जाऊं माँ तै? तो चली जा, जब माँ के अकल लगानी है ना, तो यो ए काम करना पड़ेगा, और बाकी तेरी मर्जी। ठीक सै, देखूंगी मैं तो, मेरा काम करूँ, इसका तो के। देख, ये ट्राली सै ना, भरी भराई छोड़ दी, इब कौन गेरेगा इसने? कौन गेरेगा? कौन गेरेगा? आपां गेरांगे, और कौन गेरा था? हाँ, तो आप ही गेरा है, तो गेरे जा रे, या सबेर की खड़ी। तो न्यू बताओ, मेरे पे ये गट्ठड़ उठे के ओडोड़े? तू धड़ी नाज खा जा, वो की ढाल ठाठा खा जा सै। तेरे पै गठड़ी कोनी पड़े। अरे कट्टे भी सै, कट्टे तै ठाठा गेरे सके सै। तो सानी ए लेण आई सूं मैं, सानी का टेम हो रहा। यो एक तासड़ा ले जाएगी, इस तो हो गया ट्राली खाली। तो मेरे पर ट्राली खाली कोनी हो, मेरी बाट ना देखे। अच्छा, दूध पीण में, खाण में तो तू सब तै आगे, और काम में सारयां तै पाछे। ए भगवान, झूठ थोड़ी बोल्या करे, थम तो इसी बात करो हो। जणो तो सारे घर में का मैं लिकड़ रही सूं बस। और कसर भी छोड़ दे तू, देखिए किसी कुठला सी होंदी आवै सै। पहली तो तेरे में 40 किलो बोझ था, इब तो 80 किलो बोझ हो रहा है। जो बोझ बिना खाई बढ़ गया। हद होगी माणस, मेरी तो रोटियां पे भी तेरी नजर रही जा सै सारी हाण, कै खा सै कै ना। अरे। के बात, खाणी छोड़ दूं रोटी, काम कोन्या करती? तू न्यू कह सै परहेज सै, फलाणे सै, लुक लुक खा जा सै, बेरा कोनी। अरे एक बात बता, काम नहीं करे सै ना, जिद ये परहेज सै, और काम करते तो निरोगी रहते ही। ना, न्यू बता, बड़ली बहू तो काम का हाथ लगावै कोनी, और वो छोटनी के आसंग कोन रह, और काम करे कुण सै? मैं फूकूं सूं सारा धंधा घर का। हाँ, रहण दे कमेरी, के कहण लाग रही सै। पर बड़ली बहू भी काम कोनी करे, तो सारा दिन तो लागी रह सै। सवेरे 4 बजे उठ के लागे सै, मैं देखूं सूं। और तू, मन्ने तो काम तै बचदी तू लागे, तू कोनी करदी काम। सच्ची कह्या करे सै, काला सिर आला के कदे धाप ना आया करे, वो थम सो, कितना ही धंधा फूक लो चाहे, मेरा काम करेड़ा कदे आया कोनी हो थारे। काम फूकण नै बड़ी छांद ठा दी तने। या सवेर की खड़ी, तेरे ते एक गठड़ी की छन्नी कोनी पड़ी भीतर, काम करूंगी मैं। अच्छा, हाँ। इब सारी उम्र मैं ये गठड़ी ढोई जाऊं के, हैं? तो? क्यों? उम्र भी देखी जा सै। उम्र देखी जा सै। खाण में उम्र को दिखाओ ने, काम में उम्र दिखा दी। दो रोटी खा सूं ने छोड़ दूं के, टाल कर दूं के? एक टाइम खा लिया करे, किमे वजन घट जा, बीमारी कम हो जा। तू तो न्यू सा काल मरदी, आज मर जा मैं, फिर मरूं कोनी तेरे कहे तै। मरे के? तू हाँ। एक बात बता, बड़ली बहू ने लाई रखे काम के, हैं, और आप नू कर ले, फलाना कर ले, नू जाण तो प्रधानमंत्री लाग रही सै, ऑर्डर दे जाएगी उन्हें। हैं, नू कोनी सत्ती लाके काम करा ने ना, और तो लुगाई बेरा ने कोई सिखाओगी कोनी, फिर तू जरूर सिखा देगा माणस। सिखा देगा के तू सै, और छोटनी ने भी काम धंधा ला लिया करे, उन्हें सर पर बिठाण ला रही। काम करे सै, उसका करेड़ा दिखता कोनी, घर घर ना करे सै, वा घेर का एक आधा काम कर जा सै, उसका न्यू दिख जा है, बेचारी घणा ए काम करे सै। और ले, गेर दिए सानी मेरे पर ना पड़े। ले। ले। देख ले, तावली सै ना, ताण में आ जा सै। आ रही सूं ताण में, सानी गेर दे ना के डंगरां ने। गेर दे, मैं तो गेरूंगा। और तेरा भरोसा घर बस रहा सै। अरे ऐसा बात ने, मैं सोच रही नहीं, गेर दूं, आधा घंटा कोन लाऊं। लगे कोनी माँ आराम है। अरे भाई, को आराम ना मेरे तो सारी लेट जा आराम तै, क्यों बैठा है? अरे के लेट जा, खाट भी खा जा सै। अर कह बे कह ली, ये खटोली ने भर लियो रे, जमा टूटी पड़ी सै। माँ, म्हारे तो भरी ना जा, मेरे बाबू तो के रखा है, कह ली भरता है कोनी। बाबू के कम सै, वो थारा भी किमे न किमे लागे सै। काम की कह दियो, बाहर चल्या जागा बस उस तासां आला धोरै, उसने तास दिखैं सै। भाई देख, मेरे पर धंधा बनता कोनी। फिर माँ क्यों काम करया करे तू? तो के करूं? उसने लगा ले छोटली ने। उस पर काम बना सै, हैं? पानी का गिलास पकड़ा देना, वो ए बहुत सै। फिर माँ काम सिखाओगी जब तो करेगी वा। इब तू ना आराम तै ठाली बिठाण लाग रही। के करूं तो? कह दूं सूं एक आधा काम की, उसका करेड़ा भी कोनी। और रही बात, वा काम करने थी ने, उसने आप बेरा नी के रूस के जाना पाया सै, नरभाग किते की। ये उसके के मन में आगी? वो तो उसने बेरा के मन में आगी। छेछर खिंडाने सै बस, और के दुनिया ने तमाशे दिखाने, और तो किमी काम सै कोनी। बिना बात में रूस के भाजगी। तो बिना ए बात किसे ने कही ना किमी सुनी ना, मन्ने तो बेरा ए कोनी कोड बर में का चली गई, कद चली गई। तन्ने तो किमे ना कह दिया माँ। अरे मन्ने तो किमे ना कही, किते ना उसका गोली मारी मन्ने तो। माँ तन्ने भी किमे कोन कही, कुछ ना कुछ तो बात हुई होगी, जब तो गई है वा, ना इतने दिन तो कदे भी ना जाया करती वा। बेरा कोनी भाई, के तो वा जाने अर के भगवान जाने के बात सै, मन्ने तो किमे कही कोनी उस ताई। तो मनदीप ने कह दियो कदे बूझी थी? मनदीप कदे किमी कोनी कह उसने, बेरा सै मन्ने, मेरा ही जामेड़ा सै वो। फिर वा बात हम बिना बात क्यों जाओ थी वा रूस के? भाई, मैं तो किमी पतड़े देखूं कोनी, वा क्या खातर गई सै, ठीक सै, अर जा रही सै, उसकी समझ सै, आ जाएगी, जागी कित। उन्हें मनदीप ने कह दिया, लिया हुआ उसने जाके। कहण ने उसने ना दिखे, माँ साबत दिन काम का लागी रह सै, दुखी होई रह सै, हैं? अर जमा खटोली में पड़ जाएगी रे, जिद भी आओगी वा बंदड़ी चाल की ने। ए बाबा, जमा हिम्मत कोनी आज तो। चा भी कोनी बना के पी जा। सविता ए, ए सविता, ए किन्ने गई? क्या में बड़ गई अभी? सुना है कोनी। ओहो। के हो गया माँ, सोण लाग रही थी? ए बेटी, न्यू कर पाछे सो जाइए, मन्ने एक कप चा बना के दे दे, अरे गोली दे दे, कती हिम्मत कोनी मेरी तो। माँ, एक कप चा खातर तने मेरी नींद खराब करी। सविता है, सविता है, दो घड़ी पड़न मन्ने ना दिए। जे चा पीण का इतना शौक है तो उठ के बना ले, एक कप मन्ने भी दे दे और बना के। ए बेटी, न्यू क्यां तै बोलण लाग रही सै? जब मेरी हिम्मत और तन्ने क्या नचा की कहूँ थी। तो माँ, बना दे एक कप। इतनी हिम्मत तो मेरी भी कोनी, जो इसी भूंडी गर्मी में गैस आगे बैठ के मैं तन्ने चाह बना के दूंगी। तन्ने तो बेरा मन्ने आदत कोनी काम करण की, फेर भी तू मन्ने काम की कह है। वा तो तन्ने घरां भजा दी, नुए भजाई थी क्या, उसका काम तो पीछे छूट जागा, री मेरी रेल बनाए रहोगी तू। ए, तन्ने भी बेरा सै मैं क्या खातर भजाऊं थी, आपे गई सै चाल के। अरे बेटी, काम तो देख घर में करना ही पड़ेगा, एक आसन कोनी, चाल आ दे मेरे खातर। मैं तो लाऊं ना क्याहे काम का हाथ, ठीक है, उठ ले, बना ले और पी ले, ठीक है, मन्ने ठेका कोन ठा रख्या तेरा। ए, मेरी हिम्मत कोनी उठण की हिम्मत, और तो तन्ने क्या बोलूं थी, देख क्यूकर फरड़का मार के गई सै, बता, मैं तो इसकी इतनी मेर करूं। मनदीप, मोहित, कड़ै गए रे सारे, देख ले, क्यूकर कह के चली गई। अर जब बडली बहू और ने तो बिना ही कही चाह पाणी बना लिया, और करूं के, किसकी माँ ना माँ कहूँ इबे, वा तो सै कोनी। ए भगवान, ओ किसे ने कही सै, आपां मरी सुरग दिखे सै, मन्ने ही बना के ल्याणी पड़ेगी, क्योंकि अब बुखार थोड़ी उतरे सै। ये हो क्या रहा है? सुनो के? अरे के हो गया? खड़ी हो ले, चक्कर आ गया दिखा मन्ने तो। खड़ी हो, खड़ी हो दिखा, बैठी हो। एक बात बता, तेरी हिम्मत है नहीं तो तन्ने उठना जरूरी था? उस बहू ने कह दिया छोटनी ने, वो काम कर लिया रे, चाय पानी बनाई दे दिया रे। हाँ। हाँ? लियो थम भी, बना के दे दे, कही थी उससे ताई। हाँ। बोली, मन्ने तू बना के प्या दे, उसके तो मेरे तो पहले टूटे पड़े सै। टूटे पड़े सै। ये करम सै तेरे, एक तो वा रुसा के गाम भेज दी, या सर पर बिठा ली, ये रोई जा कर्मा ने। तन्ने कह्या न करदा मैं, अरे काम सिखा दे, काम सिखा दे, फिर ना, ध्यान मानना चाहिए। क्यों यार बाबू, क्यों बोलण लाग रहे? अरे के बोलण लाग रहा सूं? सारे तेरी माँ ने खाडे खोद राखे सै। कि या तो बेटी चली गई घर ने, और इसकी आसंग कोनी, उठ के चाह बनाने जाती, चक्कर खाए पड़गी। छोटनी ताई कही, उसने चाह बना के दी कोनी। बैठ जा आराम तै। बैठ जा। न्यू कहा, अरे जिसे करा रहे, उसे तो भरने पड़ेंगे बाबू। ठीक। हाँ, भरेगी। घाट कोनी। माँ, क्या हो गया? बुखार चढ़े थी, कै दिन हो गए, हिम्मत है कोनी। चाह बना के ल्याऊं थी, चक्कर आ गया। इस ताई कही थी, या नाटगी। तो अरे माँ, मैं जब कही, तू कद नाटी? तो माँ, तू मेरे ते क्यों कहो थी चाह की? चाह की तो उन तै कह जो मैं सामान लेकर आ रही हूँ दहेज में, वे देंगे तने चाह बना के। क्यों, बहुआं की कदर तो तने है ही कोनी। बेटी, तेरी कदर कद ना करी मन्ने, तेरी तो मैं बतेरी मेर लिया करती, फिर आज देख लिया कौन किसका है। ठीक कह सै, कोई किसे का कोनी। तन्ने भी देख, दोनों बहुआं में भेदभाव करया सै। तन्ने धन आली या बहू चाहिए, इस पर बेचारी पा धन कोन था, अर तन्ने फर्क कर दिया इनमें। अर या दिन रात काम करया करती, चाह की घूंट बना के कोन दी। बाबू। आई तेरा काम। बाबू, थम नू ना सोचियो कि मैंने जान के चाह ना दी, मैंने तो माँ के गले लगानी थी। माँ ने भी तो बेरा लागे अक कौन सी लायक है, और मैं के माँ ने चाह ना दूँ है बना के। ना, माँ ठीक करया बेटा, अर मैं कह्या करता तन्ने, अब बहू बहू में फर्क ना करे। ठीक हो स्याणा। बस इब चुप हो जाओ सारे, माँ के गेल ना पड़ो, पहले ही माँ की आसंग कोनी। और स्याणा, थम माँ ने दवाई दुआ लाओ। दवाई तो मैं दुआ ल्यूंगा। ना, इब्बे कोन दुआनी दवाई, इसका दांव अक्कल लाग जा ना, जिब दुआ की दवाई ल्याइयो। अरे माँ, तन्ने हम तेरे जामोड़े दोनों हां, तन्ने कदे म्हारा फर्क कोन करया, तीन में फर्क क्यों करया? ठीक है बेटा, मैं ये लोभ में मर गई थी। न्यू सोची, या तो घणाए धन ल्याई सै, अर या गरीब घर की सै, ज्या तो इसने सारी हाण दुदकारे जांदी, ठोकरां में राखी जांदी। बेटी, मन्ने माफ कर दे। माँ, ना, कोई जरूरत कोनी माँ, के कर रहे हो थम? ना बेटी। जब बेटी कह दी तो नू हाथ जुड़वाऊंगी के मैं थार पे? अर तू इसे काम में क्यों करे थी? माफी मांगनी पड़े, दोनों ने बराबर रखा रे, बेटी बना के रखा रे। कोई बात स्याणा, नहीं, इब पाछे कोई फर्क ना करूं, बराबर रखूंगी। जाओ दवाई दवा। चल रमोई। ठीक सै तो, सुख पाओगी ना, फर्क रखे ही तो। चप्पल पहन ले।